याडी मर्यामार पूजा करतोणी ल्याय। आज आतेती आंग आपणेन हैदराबादेर युद्धेर कहाणी केर छ। तो बापू सेवा भाया जना हैदराबादेती लदणी, आपणे कर्नाटकेती लदणी लादो अन हैदराबादेन आयो। हैदराबादेन आयो तो ढोरून चारो कोनी र, ढोर एके दनेर माई सारी जंगल फरगे। गवाळ्या लोक केलाग, बापू कलागो, तू कत लायो कलागो फसायन आमनेन, हमार ढोर मारेन, ढोरून चारो छेनी, ढोर भ्या भ्या अरडा रेच कलागो। आतेती होटो चाल केलागो। जना बापू सेवा याडी मर्यामान केन लगो कि या कलागो, मार ढोरून चारो छेनी, म काई आंग आवनी कलागो, म आतेती मार मलकेन होटो जाऊं छू। जना बापू सेवा न मर्यामा केन लगी, अरे वेंडो, ये हरे गार वावरा छ कलागो, घऊं चरारी खेतारी छ, ये चरानी कलागो। जना बापूर केणो को कि या केलाग, मन काई मार खराव छी काई केलाग, तू लोकूर माल खरा करन केरी छी। हाँ? अरे तू ओर काळजी मत कर कलागो, वो गोड़ियावड़ा रे जाय, ओन कड़ियावड़ा कर देऊ कलागो म। जेना 10 गुणा फळ लाग रे वे ओन। अब हानू केताणीन बापू सेवा भाया मान जाव, न सका भिकान केताणी, गसे ग्वाळ्यान केताणी ढोर मालेम छोड़ीन लगा दे। अब ढोर वावरा खायर बादेर माई, ये निजाम सरकार जे ते जंगी भंगी ओर शिपाई, वो सारी ढोरून देखताणी, वावरा देखताणी हैरान वेगे। आताणी राजा निरोप दिने कि बापू राजेश्री कलागो, ये गवाळ्या कतेरो आयच कलागो अन कतेर ना आपणे एरियार माई आन वस्ती किदोच अन आपण से कलागो घऊं चणारी खेतारी खरा नाकरोच। तो जना बजाबू मुगल सरकार आसो विचार किदो, ई कलागो आपण घऊं चणार खेतारी खरारोच। तो आपणेन कलागो येन काई चालच जकोण क। जना पचाबू जंगी भंगी केन लगे कि बापू केलागो, ये भायान कलागो मीठेरो आवड घणी छ। येन मीठेरो आवड घणो छ, येन प्रसाद करन देणो लागे छ। जना निजाम सरकार बापू सेवा पर डाव रचो, 9 मण जहर मंगायो। 9 मण जहर मंगाताणी मठाईम नाकन बापू सेवा भायार छावणीम देमेलो प्रसाद करताणी। तो याडी मर्यामा लगीर शिंडापुराच वेत्ती। बापू सेवा भायान जागृत किदी, देख रे कलागो सेव्या, तारे कन 9 मण मठाई आरी छ कलागो, वो मठाई माई जेर छ। आंगाडी कलागो पाचकोळ गराशान लगा देस। ओर बादेम गौधन, बछेडा, नानक्या मोठे जित्र पेन सेन करा देस, तम बी कलागो से बाल बच्चा, बाई बापड़ी सेवेन खाली जो कलागो। या कलागो, ओम जेर छ करन केरी छी, अन हमनेन खाव केरी छी कलागो, सवारी छ गया त। अरे वेंडे, तू काळजी मत कर कलागो। तू मारो नाम लेताणी नाक दिनो कलागो, को अमृत वे जावच कलागो। जना बापू सेवा भाया, वो सिपाही लान प्रसाद लाते बरोबर मेला लीधो। बापू सेवा भाया याडी मर्यामार नाम लेताणी पाच मुठी आंगारा ओम छोड़ दिनो। पाचकोळ गराशान खरा दिनो, से गौधनेन, बाल गोपालेन, सेन खराताणीन ये खाणो पीणो किदेन रातभर थाळीन अंगारा कुटू किदे भजन कर रे। अब ये सिपाही लोक होटो जान राजा निरोप दिने। बापू कलागो, 9 मण ये मठाई से खालदे कलागो वो। पचा ओर माई हुसकाबऱ्या लोक, अरे बग म 10 गावडी लियाऊं छू, म पाच गावडी लियाऊं छू, म दी चार एक लियाऊं छू, म आदो खांड हाका लाऊं छू। अब ये से मर जावा जवा, एनो ढोर से आपण सोर लावा सवार। हनु कर करन टेकडा चढ चढ ननूर गम्मत देख रे। जना बापू सेवा भायारो थाळी नंगारो वाजा चालरो। प्रभाती उठन दे, अब ये झाडा झटका गे। अब येनूर ढोर ढांडो छूटे, आणि येनूर नरका खादे, येनूर ढोर ढांडो मरगे, म्हणून काई कोनी हो। जना आजी बापू सेवा भाया, आपणे पछ मर्यामा जकोण, असो 52 भेरू 64 जोगणीन मेलताणी असो काळ फेलाई हैदराबादेरे माई। 360 लोकून हांगणी उलटी लगान मार नाकी। जना बापू सेवा भायार केणो को कि या कलागो, तू अतरा लोकूर हत्या कर नाकी कलागो, ई तारो मारो संबंध जमेनी। तू मन लाईच कसेन कलागो, म आतेती होटो चल जाऊं छू कलागो। अब हानू जर हत्या करू, मन मारे सोबत युद्ध वेगो तो कलागो, मन मार नाके वेते एकलेन तो चालतो। तू मारे बदलेम कलागो 360 लोकून मार नाकी। तो कलागो, येने तू सर्जित करती वीस, येनो ना, तो तारो मारो संबंध रे या कलागो, म तार सोबते मिळून म आतेती होटो जाऊं छू कलागो। जना याडी मर्यामारो केणो हो, काई रे केलागो, तोन आजे तोणी मारेन आरे ते न अब काई कदर आवगी केलागो तो। तो या कोनी केलागो, हानू छेनी। तो याडी आजी होटो फेरी, 52 भेरू 64 जोगणे, वो 360 केस जकोण आजी सर्जित करनाकी। जना निजाम सरकार बापू सेवा भायान सलामीन बलायो। सलामीन बलायो तो बापू सेवा भाया तोळारामे पास वार वेन गो। मुंड्यांग आवारेर छोट कमान र न ये राजा जकोण तख्ते पर ऊंचो बेटो वेरो। अब राजान वाटो कि भाई ई भाया मारे मुंड्यांग मातो झुकाई जाय। जना बापू सेवा भाया कमाने कन जायेर बादेर माई बापू शिर कोनी झुकायो, शिर होटो फेको न हानू मुंड्यांग लाता दिनो। जना राजारो केणो वेगो, बापू केलागो मन तार पगेरो दर्शन बस वेगो केलागो। पछ अब राजान बापू वाते चित करेन लागे। पछ वोरे माई वोरो जे शिपाई र, जना वो शिपाई जकोण बापू सेवा भायारो चित्रकलारो फोटो लेलदो। अब चित्रकलारो फोटो लेलदो तो वोन बापू सेवा भाया देख पाड़ो। तो बापू सेवा भाया हैदराबादेर बादशाहन वो श्राप दिनो। के देख रे केलागो बादशाह, तू मार चेहरो लेलदो तार बीरबल। तो केलागो तू केनी केस मत न केनी वतायस मत। तू जर केनी वतायस न कीस केलागो तार वस्तीन राख लाग जाय केलागो। अन बापू साहेब ईच को के तू मरे तोणी केनी केस मत, अन तू मरे टाइमेन तारे बेटान तू ईच केन जायस केलागो कि तू केनी केस मत। ये लोक मन वेचन खाये, ये लोक पगेत खुंडिये, ये लोक मन झाड़झुड़ेम लोटिये। पछ अब राजा बापूर हा बोली वेजार बादेम बापू वोतेती आंग निकळो। होटो फरेर बादेर माई बापू सेवा भाया घरा ताणीन पछ वतेती आंग पेनगंगार थडीन जाव। पछ वत अब 7 दनेर झडी लाग जाव। अब भरी गंगा माईतीच बापू सेवा भाया तांडो कुलंग, या अब आंगेर इतिहासेम के। जना बापू सेवा भाया हैदराबादेती लदणी लादो अन आंग निकळो पैनगंगान। पैनगंगान जायेर बादेम बापू छावणी नाक दिनो। अन छावणी नाक देर बाद जकोण ईश्वरेर कृपा, 7 दनेर झडी चालू वेगी। अब वो झरमर झडीरे माई गंगा याडी दोई थडी छोडन जारी। अब वो जागे पर्या पेनगंगार थडी पर बापूर छावणी रेर बादेमा पछ ये पिंडारी लोक बापूर छावणी लुटेन गे। म्हणजे बापूर पिसा आदला लुटेवाच गे। तो अब वो खेळ से याडी मर्यामानच मालम र। जना याडी मर्यामा जागृत कीदी के देख रे केलागो सेव्या, ये पिंडारी लोक तोन लुटेन आरेच। अन तोन केलागो अब इसी घडी आतेती तांडो लादणो लागच। जना बापू साहेबार केणो गो, या केलागो 7 दनेर झडी छ, गंगा याडी पूर भरन जारी छ, सुद्धा बस रे एवढी बस। गंगा याडी केलागो पूर भरन जारी छ, बुडी ठाडी गावडी छ, छोटे छोटे बाल बच्चा बचेडा छ, बाई पोरी केलागो बाल बच्चा वाळी छ, अन ये झडी माई कुकरन काढ कची केलागो मन तांडो आंग। जना पछ अब याडी मर्यामारो केणो वेगो के देख केलागो सेव्या, मानतो वेस तो ठीक छ केलागो, नहीं तो नुकसान तारो वे केलागो। तम म कूं जकोण सामळ केलागो, तारेच कन तीन लोक छ। तारेच आजूबाजूम तीन लोक छ केलागो। रामचंद सात कानोमार भगत छ केलागो। ऊ केलागो पिंडारा थोपच। धर्मी सात बालाजीर भगत छ केलागो। ऊ झडी थोपच। अन तू केलागो मार गंगा याडीन थोप। अन तारो तांडो इसी घडी लाद केलागो आतेती। अब जना बापू साहेब विचारेम पडगो, भाईन हाक मारो, अब ठोके रणेरो ढोल। अब रणेरो नंगारा वजाते बरोबर से छावणी वाळा आजूबाजू वाळा लोक से भेळा वेगे। अन केन लगे के बापू काई वात छ केलागो, तू ये टाइमेन रणेरो नंगा वाजा वजायो। तो देखो बा केलागो, मार मर्यामा केरी छ केलागो, अब इसी घडी तांडो लादो, नहीं तो तमना पर वेळ खराब छ। पिंडारी लुटेन आरे छ, अन तमने से लूट ले जाय। तो बापू केलागो, गंगा याडी दोई काटा छोड मेली छ, झरमर झडी चालरी छ केलागो, ये आपण बाई बापड़ी बाई सुवाड़ी छ, बाल बच्चा वाळी छ, बुडी ठाडी गावडी छ, कुकरन काई काढा केलागो आंग। जाव रे केलागो, रामचंद सातेन बलान लाव। रामचंद सातेन बलान मेल दिनो, धर्मी सातेन बलान मेल दिनो। अब दोईन बलाताणे केन लगो, देख रे केलागो रामचंद, पिंडारी लुटेन आरेच केलागो, तोन वनुन थोपणो लागेच। पिंडारीर फौजेन तोन थोपणो लागेच केलागो, मुंड्यांग से धुवारी करद, चिलाटी हुबी करद, वनुन काई आंग वाट म सुसेद। रामचंद सातेन को, देख के लागो रामचंद सात, तू बालाजीरो भक्त छी। अन बालाजी के लागो इंद्रपदेर मालक छ। ई झडी थोपेरो के लागो तार हातेम छ। जना पछ अब रामचंद सात पिंडारा थोपनाको, धर्मी सात झडी थोपनाको, अन बापू सेवा भाया याडी मर्यामा पछे छावणी गुंडाळा ताणी लिकळे। लिकळे तो आंग जाताणी बापू सेवा भाया गंगा याडी वाट देखरी ती दर्शने वास। बापूरो पग गंगा याडीन परसे वेतेच गंगा याडी वाट देख आणि देनाकी दोई वडी भीत बंदागी। लारेर पाणी लार थामगो, मुंडांगेर मुंडांग थामगो, वचेती वाट पडगी। जना वो टाइमेन बापू सेवा भाया पूरो तांडो तांडेर पर काढ, नंदीर पर काढ लिदो। अन काढेर बादेम आवाज दिनो, काय रे के लागो, से आवगेच काय रेगेच के लागो कोई लार। अब लारेवाळ लोक केनाके बापू आवगे के लागो से। अब से आवगे के पर बापू सेवा भाया गंगा याडीन मोकळी देनाको। तो लारे एक कुत्री रेगी ती। अब एवढी बापू गंगा पास कर लिदो न ओवडीती रामचंद सात पिंडारान छुट्टी म्हणजे मोकळी कर दिनो। धाटे पिंडारी, पिंडारी धाटे तो बापू परले थडीन निकळगो। जना पछे वो पिंडारीन वो एक कुत्री लागी। अब वो कुत्रीन पकड़े वो, तो पकड़तू पकड़तू पुचड़ी पकड़े हातेन माई, तो पुचड़ी पंगो अबशी वेगी। लारे लटा लार रेगे न गंगा माईती कुत्री आंग निकळी आई। जना बापू सेवा भाया वतेती अब आंग गौचणार व्यापार भर। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। बापू सेवा भाया जना तलगाणेती गौचणार व्यापार भरन कल्याण भिवंडी लिकळो। तो जना कल्याण भिवंडीती नुणेर व्यापार भरताणी लिकळे तो गराशान गर्व आवगो तो। गराशान हनु गर्व आवगो तो कि बा म आंग चालू छू जना से फौज मारे लार आवच। तो याडी मर्यामा कसारा घाटेर ऊपर नंदगामे पर, कसारा घाटेर आंग नंदगामे पर आजकोण गराशारो गर्व हरण कराई। वत भील लोकू टांडेर माई मुकाम कराई अन गराशाना चोरी कराताणीन भोयर घरेर माई एक रात एक दन वोन वलटो टंगाई। बादेर माई याडी मर्यामाच परभाती उठन, म्हणजे से पछ घरेर लोक से लदणेवाळा बापू भाया ये से लोक विचार करेन लगे बा गराशा छेनी, गराशा छेनी, गराशा छेनी। पण जना चारी लोक सारी वावरा, खोळा, जंगल, दरिया से जिमेर तिमा खेतारी वावरा धुंडेन लगे, सांड्यार कती पतो छेनी। जना बापू सेवा भाया याडी मर्यामान केन लगो कि देख या के लागो, आज दवाळीरो दन छ, अन आज मारो धन गराशा मारे घरे मुंड्यांग छेनी या, तो ढोर चारो खायनी, लवारा पाणी पियेनी, का कोई मनक्या खाणो खायनी। से वो गराशार चिंतनेर माई बेटे वेरे। जना याडी मर्यामा केन लगी कि देख रे के लागो सेव्या, तू चिंता मत कर, तारे गराशान म एक पल घड़ी में जान लादू छू के लागो। अब एवढी जकोण भील लोक छेरी आळा रे, दवाळी गोदनेर दन काटे वास गराशान। तो याडी मर्यामा 1.25 लाखेरो साडो पेरी, पगेन पैदण बांधीन, पैदण बांधताणीन वो भोर घरे गंती गी। तो गराशारो आवाज डाड, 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 वो घुघरार आवाज ओळख लिदो गराशा याडी मर्यामारो। अन आवाज दिनो, आवाज दिनो, जना याडी जान देख। तो भोर घरेर दरवाजेन 9 मणेर कलप लगी। 16 धांदेती बापून फासो घाल मेले, भोर घरेर माई वोन वलटो टांग मेले। जना याडी मर्यामा वो 16 मणेर कलपेन, 9 मणेर कलपेन वो हात लगाई तो पाणी करनाकी। धांदेन हात लगाई तो टकड़ा टकड़ा करनाकी। जना गराशान भोर घरे माईती बार काढी, तो गराशारो पितांबर्या वाघ बणानाकी। पितांबर्या वाघ बणाताणी अश्वार वेताणी याडी मर्यामा गराशान बापू कन लान दिनी। अब जना पछ बापू सेवा भाया दवाळी दुसरे दन मनायो। अन आज भी रामावते वाळ लोक लक्ष्मी पूजनेर दन वो काळी मावस करच अन दुसरे दन लक्ष्मी पूजन करच। अन आज आपण मराठी समाजेर, हिंदू समाजेर आपण जे दवाळी भागोई, तो पछ एन वेडो घाले लोक चारी वडीती बापून। जना याडी मर्यामा केन लगी के सेव्या हुशार र के लागो। पिंडा ये लोक तोन घेरो घाल दिने के लाग चारी वडीती। जना बापू सेवा भाया निंदेम र या कलागो, तू मन एवढी लामेली छी ना, अब मन हुशार र करन कची कलागो, तो कू काई? तो वो टाइमेन तू चिंता मत कर कलागो। वो जागे पर्या पछ युद्ध तयार हो, युद्ध तयार हो तो बापू, सेवा भाया, हापा, बदू, पुरा ये 7, 8, 10, 9, 10 लोक रणांगणेम उतरे। अन वते युद्ध किदे, वतेर युद्ध जीतताणी वतेती पछ आंग दिल्लीर वाटेन पकडे। वतेती आंग दिल्लीन जाव, अन दिल्लीर युद्ध जीतन होटो फर बापू सेवा भाया। अभी आंगेर भागेम दिया। जय सेवालाल, जय सेवालाल। जना सेवा भाया सुरखंडेर युद्ध जीतन बापू सेवा भाया दिल्लीर वाट पकडो। तो दिल्लीर वाट पकडो, तो वाटेती जावतू जावतू पछ दिल्लीन जान मुक्काम रेगो। दिल्लीन जान मुक्काम रेर बाद बापू सेवा भाया दिल्लीर युद्ध, वत युद्ध किदो। वत वतेरो सारी कारोबार जीतो, बापू सेवा भाया वते भी कोनी हार मानो, वते भी जीत वेगियो न। जना पछ याडी मर्यामा बापू सेवा भायान वतेती होटो फेरी, होटो फेरी तो एमपीर माई एक राक्षस असो र, तो वो रोजेर एक मनक्या खावतो। अब बापूर लदणी चली आव करन वो लोकुन मालम वेगो, तो वो आंगेती जाताणी बापून विनवणी किदे कि बापू, एक असो कोई हमार घाटे माई राक्षस छ कलागो, नंदीर काटे पर्या, ये रोजेरो एक मनक्या खावच बापू, ये हमनेन कलागो काई उपाय कररो कोनी। जना बापू सेवा भाया, वो गंगार काटे पर्या, नंदीर काटे पर्या पछ वो राक्षसेर बाजूर माई छावणी देनाको। अन एक रात एक दन बापू वत वसेर बाद वत राक्षसेर युद्ध किदो। अन राक्षसेर युद्ध करेर बाद वतेती बापू सेवा भाया आंग निकळो, आंग निकळो तो मावरेर वाट पकडो। आ मावरे सामू जना निकळो तो वो तलगाणेर माई एक जगतल्ली करन गाम छ। अब वो जगतल्ली गामेर माई दी चार पाच वेतडू वायान गे। अब दी चार पाच वेतडू न दी चार पाच लेर्या म्हणजे 8-10 वेगे। आंग पेना म्हणजे वायान गे म्हणजे एक एक धोतीर जोड फाट जावते ते, 6-6 महिना, 8-8 महिना वत वायान बेसते ते। तो पछी प्रभातीर नाश्ता पाणी करलं अन आपणे जंगलेम चले जाव, वावरार माई गामराई देखताणी मौज मजाक करू कर, बातू रमती करू कर, टाइम पास करू कर। अब ई वेतडू जावन।